presented by Tando Films। प्रेम से बोली बाबा महेंद्र नाथ की। पहिले आइल बानी जल ढारे कैसे पहुँची भोले बाबा के दुआरे एवं कौन उपाय करना हो। अरे पहिले आइल बानी जल ढारे कैसे पहुँची भोले बाबा के दुआरे। ओ मंदिर के घंटी के आवाज केने बा, मंदिर के घंटी के आवाज केने बा। तल्लू के संचालू कर अरे राज केने बा, तल्लू के संचालू कर अरे राज केने बा, तल्लू के संचालू कर अरे राज केने बा बा। संदीप बाबू रस्ता के पता लगाव हाली हाली, जल्दी से जल भोले बाबा पर चढ़ाली। अरे रास्ता के पता लगाव हाली हाली, जल्दी से जल भोले बाबा पर चढ़ाली। ओ देवलोक के झूठल समाज केने बा, देवलोक के झूठल समाज केने बा। तल्लू के संचालू कर अरे राज केने बा, तल्लू के संचालू कर अरे राज केने बा, तल्लू के संचालू कर अरे राज केने बा बा। संदीप बाबू उपाय हो बानियो न पढ़ हमरा कुछ न बुझाए हो। और सुनो ये बम कर कौन उपाय हो, बानियो न पढ़ हमके कुछ न बुझाए हो। पवन पटेल बिकी राज केने बा, पवन पटेल दीपू राज केने बा। तल्लू के संचालू कर अरे राज केने बा, तल्लू के संचालू कर अरे राज केने बा, तल्लू के संचालू कर अरे राज केने बा। विक्की डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो।